शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते दिव्या दिव्या रे दीपत्कारी पहुन नमस्कार तिडा चेते वे देवा पाशी, उजेड पडे विष्णु पाशी, माझा नमस्कार देवतान पाशी, ए लक्ष्मी बैस् बाजे, माझ घर तुला साजे घरातली इडा पिडा बाहेर जाऊ दे बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे घरच्या सर्वाना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभू दे ी मारुतिस्तोत्र श्रीगणेशाय न महा भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुति अंजनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबळी प्राणदाता सकला उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूतवैष्णवगायका दीनाथा हरिरूपा सुन्दरा जगदान्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्निकाळरुद्राग्नि देखता कापति भये ब्रह्माण्डे मायलीनयणो आवळे दन्तपङ्गति नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी। कोटीच्या कोटी, कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे कडे सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे आणिला मागुतीनेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासो नि वढा होत जातसे। तयासी सी तुलना कोठे धाकुटे। ब्रह्मांडा भोवते वेढे पुच्छे करुषके तयासी तूलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे देखिले डोळा ग्रासिले सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्यपशुवृद्धिपुत्रपौत्रसमस्तैः पावतीरूपविद्यादिस्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेतसम्बन्धादिरोगव्याधिसमस्तैः नासति तुटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा शोभली शो बरी दृढदेहो निसन्देहो सङ्ख्याचन्द्रकलागुणे रामदासी अग्रगण्यो कपिकुलासिमण्डनू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोषना सती श्री श्रीरामदासकृत्सङ्कटनिरसनं श्रीमारुतीस्तोत्रं सम्पूर्णम् गणपती स्तोत्र प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं मायुक्कामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासफलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यात् समर्पयेत् तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः इति श्रीनारदपुराणे सीता सम्पूर्णम् श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु गणाधीशजो ईश सर्वा गुणांसा मूारम्भ आरम्भ तो निर्गुणाचा, नमु शारदा मूळचत्वार वाचा गमुपन्थ आनन्तया राघवाचा मना सज्जना भक्तिपन्थे जावे, तरी श्री श्रीहरि पाविजेतो स्वभावे जनी निन्द्यते सर्व सोडु द्यावे जनी सर्व सर्वभावे करावे प्रभाते मनी रामचिन्ति दजावा पुढे खरी राम आधिवदावा नये तो जनी तो चितो हो तो मना वासना दुष्टकामा नये रे मना सर्वथा पापबुद्धि न कोरे मना धर्मता नीति सोडू न कोह मना अंतरी सार विचार राहो मना पाप संकल्प सोडू निद्यावा मना सत् संकल्प जीवि धरावा मना कल्पना ते न को विकारे घडे हो जनी सर्व न मना ध खेदकारी न को रे मना कामनाना विकारी न को मना लोभहा अङ्गीकारो न रे मना मत्सरुदम्भारु मना श्रेष्ठ धारिष्टजीवि धरावे मना बोलने जावे स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे मना सर्वलोकान्सिरे नी वावे कीर्ति मागे उरावि मना सज्जना हे क्रिया धरावी मना चन्दना परित्वा जिजावे परि अन्तरि सज्जनानी ववावे नकोरे मना द्रव्यते लांसे, स्वार्थ बुद्धी नरे पापसांसे घडे भोगणे पापते कर्म खोटे नहोता मना सारिखे दुःख मोठे सदा सर्वदा प्रीतिरामी धरावि दुखाची स्वये साण्डिजीवी करा देहे दुःखते तजावे विवेके सदा सस्वरूपी भरावे आता विश्वात्मके देवे येणे वा यज्ञे तोषावे तुषो निज द्यावे पसाय दाने जेखां चि व्यङ्कटी सा ति भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितान् चेति मिरजाबो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो तो तोते लाहो प्राणि जात वर्षत वर्षतसकळमण्डली ईश्वरनिष्ठा अनवरत अनवरतभूमण्डली भेट तु भूता चला आरवा। चेतना चेतनाचिन् पाहि सदा सज्जन सोयरे हो होतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण हो मुनि तिहि लोकी भजिजोवादिपुरुखी अखण्ड पाणिग्रन्थोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्टविजये होवा वेजी ते थमणि श्री आवो येणी वरे ज्ञान देवो सुखिया झाला येने वरे ज्ञान देवो सुखिया झाला